उमर बा 16 बौराई गइलू ये ननदो ए ननदो अरे का कइलू उमर बा 16 बौराई गइलू ये ननदो बौराई गइलू ये ननदो यादो संगे उखी में धराई गइलू ये ननदो यादो संगे उखी में धराई गइलू ये ननदो झूठल पूरा गौवा तला जाई गइलू ये ननदो झूठल पूरा गौवा तला जाई गइलू ये ननदो लजाई गइलू ये ननदो यादो संगे उखी में धराई गइलू ये ननदो यादो संगे उखी में धराई गइलू ये ननदो गाँव के लहई कवन से कहिलू तू सेटिंग हो तेरा तो मिले खातिर रहेलू वेटिंग गाँव के लहई कवन से कहिलू तू सेटिंग हो तेरा तो मिले खातिर रहेलू रहसावा मौसमी के गराई गइलू ये ननदो रहसावा मौसमी के गराई गइलू ये ननदो गराई गइलू ये ननदो यादो संगे उखी में धराई गइलू ये ननदो यादो संगे उखी में धराई गइलू ये ननदो छोड़लू ना रविंदरो के कइलू दीवाना मनीष की सनए के सेठी मारे ताना छोड़लू ना रविंदरो के कइलू दीवाना विजय विमल पिंकी मारे लेता संदीप साथे जो तलुटाई अइलू ये ननदो संदीप साथे जो तलुटाई अइलू ये ननदो लुटाई अइलू ये ननदो कहवा जाके लहंगा फरवा अइलू ये ननदो काहे बोला तना पगला